आई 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 चुपुनी ना हे आगे के आऊ दुरुज हौली रे बा जहा कहुच टिके जोर बाटी रे गह आई आई पछुट करना लाजिया गिरे आई भल छु अरे बा देह पर ठाकुरंग कृपारु भल रे अझी रे बा आई भल रे अझी आई आदि को आसुचु अरे नादिया जानी नु गिरे नादिया आजी बरा रामचंद्र रजा होउजंती ते भोजी भात हेई दिब केते लाइट धप धप जळु देब मन आनंद रे जोड़िए खाई यही पटे फेरी भी रे बा यही पटे फेरी भी आई आउ अच्छी जे खाइबी कोन लागी आ जाई कोन लागी काली ठो सब सरिलानी सरू हां सरू आ जाई तू कौन करिबी कोन करिबी टिके सीतया संगरे देखा करी आजीबी आउ हां सीतया संगरे देखा करी आजीबी कोन कहलु ना दिया काली ठारू रामचंद्र रजा हेई गलेनी भोजी भात सरी गलानी सब सरी गलानी हेले मथरा जानिनी मो नाटा मथरा मोती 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 मु मथरा रामचंद्र को घरे मिति ना ढोटा लगेई देवी रामचंद्र खा दो दिबे आओ ये मथरा गुण को गाऊ धीमे रावा नादिया गे अरे नादिया आई जाऊ जी रे बा सीतया को देखा करी एई बड़े फेरी रे एई हां सारा खाई तारा खाई हां सारा खाई तारा खाई बनाती बाड़ी किए मोनाई गाली ना दे जल्दी बाड़ी किए अधा बसे बाड़ी क्या उठिया रे जबे हुए ए बाड़ी किया नाली आंबड़ा कुछ बाड़ी किया ए अधा बसिया बाड़ी क्या मते नाली आंबड़ा कुछ बाड़ी किया नाली आंब हले रखा होची बाड़ी किया को ताले कहूची सुनी रे नादिया दिन घर घटना मु जनक पारा भाड़ी की पारा देखी बाकू जाइथिली सेई दिन ठारू मते पारा खाई डाकू जल्दी दाऊ ताले कहूची सुनी अरे पारा खाई डाकू किया रे पारा खाई आउ को से बड़ बयस जिगिरे ना दिया आउ से बड़ बयस नहीं ए बाड़ी घा बुढ़ा जो आगे बसिनी ता बयस जे बाड़ी घा हसुना महंतर बधौची बाड़ी घा मन नाही गाडी की ना देछनी पारा खाई बाड़ी घा दुसिना हसुचु महंतर बधौची ताले कहूची सुनी
ए बाड़ी के ए अधा बसिए बाड़ी के मते नाली हमरा को अधा बसिया ए बाड़ी किया बाड़ी अधा बसिया अधा बसिया नादिया कि रे ए बुढ़ा बयस जेतिकी मो बयस हेतिकी आउ कली टंडे लगिया बयस नाही आ हेला म वृद्ध बयस गला म बड़ बयस गला म बड़ मो गधा गुगी खराबे भाविल कि मो गधा गजी खराबे भाविबनी निजर नहला नाही धर्मरे दवाई हेबी नादिया रे मो गधा गुगी खराबे भाविबनी एई जीबी सीतया सांगरे देखा करी एई पटे फेरिबे नादिया अरे पारा खाई बोली मत